ये देखो, ये जगह धनिया जगाना हे, ये जगह, ये दे, रोशनी कोड़त हे दे। त संगवारी हो, थक गेंव जी। अब अभी का बुता म लगे हंव, देखत हव जगह, खाना बनात हंव मैं। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हंव संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट हे संगवारी 30 अक्टूबर 2022 और अभी सुबह के अराउंड 7 बज गे संगवारी हो। अभी मैं सो के उठे हंव, जस्ट मुंह कान धोए हंव, ठीक है। अभी देख सकत हा, हाथ मुंह धोए हंव बढ़िया से। और रोशनी मोर ले पहली ला उठ गए हे और उठ के का का करत हे, अपन देख सकत हा। काय करत हे जी संगवारी? हाँ? खाना बन गे। खाना बन गे, मोर उठे से पहले खाना रेडी हो गे। और यहाँ का आज चटनी हे, टमाटर के चटनी पीसे जात हे, ठीक है। सुबह सुबह आए देखो, खाना पक गे हे, मोर उठे से पहले खाना पक गे हे। वाह वाह, शाबाश शाबाश, इनाम देना चाहिए तेरे को, इनाम रे। क्या इनाम लेगी? रसगुल्ला। बाप रे, सर्दी के समय में रसगुल्ला खाएगी लड़की। मोला सर्दी नहीं धरे। ए, रसगुल्ला खाएगी, है ना? तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो आगे मोर। तो संगवारी, रोशनी मोर बर चाय रखे, ये देख, कतकी कन चाय, एक दाना। मजा आ गया। और संगवारी हो, अब ठंडा के सीजन हो गए हे, कम से कम 10 दिन हो गए हे, अब ठंडा बहुत ज्यादा लागत हे। त देखत हो, बनियान भी नहीं पिन्हे, शर्टेच ला पिन्हूँ। आप मन ला शर्टेच में देखे बर मिलही। अउ कुछ बाहर साइड में मैं आ गए हूँ, मोटर ठंडा ठंडा मौसम अच्छा लगत हे। अउ चलो सड़क के सीन भी बतात हूँ आप मन ला। ये देखो कुछ इस प्रकार से अभी मस्त सूरज की रोशनी पड़त हे माथा पे, बहुत अच्छा लगा संगवारी हो। हमर खोल डांड़ के जगह जगह मेन रोड में ही हमर घर हे बे, यही जाथे सरायपाली के नुढार, ठीक है बस ना, बहुत अच्छा। त संगवारी हो, हमन चाचा अउ भतीजा भी खेलत हन रोड में। देखो, ये टकला सुबह सुबह आ गए हे, जाड़ तक नहीं लागत हे। कहाँ जाबे बेटा, कहाँ जाबे रे? ओती जाबो, ओती नहीं जा रे भाई, इचंग रे, इचंग, इचंग, इचंग खेलबो सड़क में यहाँ। चला, यहाँ खेलबो आ। तो संगवारी हो, खाना पीना सब तो पकिच गे हे, अब खाए के समय हो गए 1 घंटा के बाद। और हमर संग में चिटरू अतका टाइम ला खेलत रहिस हे, मस्ती मजाक करत रहिस ना जी चिटरू। अब भात खाबो ना? हाँ, भात खाबो ना संगवारी हो। संगवारी हो, कल के व्लॉग तो देखेच हो कि मैं अउ काम बूता नहीं जात के जहाँ जात रहे, मतलब बंद कर दे हूँ। सारा रीजन आप लोग कंप्लीट बता दे हूँ वीडियो में। तो अगर मोला काम करवाना चाहत हा तो वीडियो के डिस्क्रिप्शन में या कमेंट बॉक्स में जरूर अपना नंबर ला दू, ठीक है, ताकि आप मन जगह जा सके मैं। तो चलो खाना पीना करथन, तो रोशनी निकालत हे मोर बा। तो संगवारी हो, खाना पीना खा के थोड़ा आराम करके ये जगह थोड़ा घर में काम में लग गए हूँ। फिलहाल तो बुता नहीं जात हूँ, मतलब पता होही। ये देखो, ये जगह धनिया जगाना हे, ये जगह, ये दे, रोशनी कोड़त हे दे। अतकी में थोड़ा सा बस धनिया लगा दिहे कहत रोशनी हे, ओकर बर कोड़े बर थोड़ा मदद कर देत हूँ ये दे जगह, तहन ये धनिया यहाँ जगही तहन मोर काम खत्म। ठीक है, थोड़ा बहुत कोड़े हूँ, हपरासी लागत हे। तो चलो फटाक से काम ल करथन, तहन आगे कंटिन्यू करबो। त संगवारी हो, थक गेंव जी, कर देंव जी। आ थोकुन बाँचे तेला ओदे करत हे, मोर बर ओकरे बर तमकत हे, नी करत हे जी। कैसे रिस भरे ओकर शरीर में देखत, कूट कूट के भरे शरीर में रिस। सब ला कर दें तभो ले नी, मइच करे हे सब ला मइच। ये छुए तक नहीं हे, थोर थोर मारत हे ऊपर ले तहन हो गे। ठीक है संगवारी हो, कोई अंग आप एक ठो फोन लगाथन, हमर दाई कहत हे फोन लगा के, त चलो चलथन दई जगह, कहाँ जगह फोन लगाए पूछथन, तहन फोन लगाबो। त संगवारी हो, ये दे आ गे हूँ, दई मन भी का का कोड़त हे, ये दे कछु कहीं जगह आए, कहाँ लगा हा फोन वो? कहाँ लगा हा? कोमा लगाए कहत हमर दीदी मन जगह। त चलो फोन लगाथन, तहन मिलबो। एक ठा मोबाइल हे या तो मोला बताथे। तो संगवारी हो, अभी करीबन 12 बजने वाला है संगवारी हो। ओतका जान मम्मी के फोन लगाए, बाकी बिजी रहिस शायद कहाँ कहाँ गे तो बातचीत नहीं होइस। अब अभी का बुता म लगे हूँ, देखत हव जरा, खाना बनात हूँ मैं, काबर रोशनी बुता करत हे ओती, अब मैं बैठे हूँ भोको नरजा कस, कुछु काम धंधा नहीं है मोर, तो यही बुता ल करत हूँ, रंधना कूटना, आ पानी पलोत हे। ये देखो भात अब होने वाला है मोर थोकन अउ, तो चलो भात ल तो होई तहन पसाथन साय साय। तो संगवारी फाइनली ये दे भात ल पसा डारे हूँ, ये दे, आ ये दे पसिया, ठीक है। आ यहाँ पर रोशनी आके दे आलू ल पोल के पका दे, एला उसनही, तहन ओकर बाद चटनी बनाबो या सब्जी बनाबो। तो चलो अपन बने रहो, नहाथन धोथन, खाथन पीथन, फिर अपना मिलथन। तो संगवारी, अभी अराउंड 1 बज गे संगवारी हो, और मैं हा खाना पीना खा के रेडी हो चुके हूँ, लेकिन आज मैं नहाए नहीं हूँ। काबर के मोर नाक ह चिपकत हे, सर्दी धरे हे। मैं अगर ठंडा दिन आथे ना, त अगर सरलग 3-4 दिन नहा दूँ, मतलब मोर शरीर से सर्दी आ जाथे, एलर्जी टाइप के हो जाथे, या मीठा खा दहा या कछु कर दहा, सरलग नहा दहा तो सर्दी आ जाथे। ओकर वजह से ना मोला ना रुक रुक के नहाना पड़थे, या गरम पानी में डेली के नहा तब ठीक रथे। तो अभी फिलहाल मैं खा पी के रेडी हो चुके हूँ, रोशनी नहाए बर चल दे हे, तो नहाए नहीं, और खाना पीना मैं खा डारे हूँ, पक भी गे। तो ठीक है, मैं थोड़ा आराम करता हूँ। तो संगवारी हो, अभी अराउंड 4 बज गे संगवारी हो, अभी के समय, और ओतका टाइम खाना पीना खा के आराम करेन बढ़िया से। और रोशनी बस टीवी देखत, टीवी देखत दिन भर, आप मन देख सकत हो, चलत बतात हूँ आप मन ला। ये देखो, ये बैठे हे, दिन भर टीवी देखत, दिन भर। कैसे जी, अब बुता काम करना नहीं है का? बता संगवारी। करिहा। करबे? काय बुता काम करबे अभी? का का करना है बता अभी। टूट जही खटिया हा। नहीं टूटे, नहीं टूटे, बता। का का बुता करबे? का का बुता करना है? बता दे। खाना बनाहा। भात रांधा, झाड़ू लगाहा, बर्तन मांजिहा। तो संगवारी, अभी बर्तन भांड़ा मांजिस रोशनी ह। आज टीवी ले कैसे टिक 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 देखत हे अभी ले ना, है ना? चोरी चोरी फिल्म। चोरी चोरी। तो चल जी, अब काम धंधा में लग, संझा हो गे, अब तोर तो ड्यूटी लग गे। आ टुरा पिला मन के का, अब हमन के कुकुर कस किंदरबो एती ले ओती। आए मन के दिन भर सुबह शाम कंटिन्यू बुता रथे, मैं लोग रथे ना, रथे तो कमेंट बॉक्स में जरूर बताओ, है ना? सुबह शाम दिन भर हमन के बस एक टाइम काम कर देता, कुकुर माकर कस किंदरत रह, वही बुता है हमन की। तो चलो किंदरबो कोई कोई, बने रहो ब्लॉग में। काय मिल गे रे? अप्पा कीरा हे। त कीरा ला काबर खात हस? तो संगवारी हो, थोकन मैं घर ले बाहर आ गए हूँ। अउ सड़क में बस किंदरत हूँ, रोशनी तो अपन बुता करत हे। अउ आप मन ला मैं बतात हूँ, देख सकत हे धान ह पाक गे हे बढ़िया से मस्त। तो अभी वो खेत अंग बाजत होही आवाज। अभी मस्त धान लुवई के जोरों शोरों से चलत हे, कोई कोई जगह पाक गे हे। अब स्टार्ट हो गे धान लुवई, अउ धान पाक भी गे हे। कोई कोई हरा दिखत हे, कोई कोई पाक गे हे, अपन देख सकत हो। तो संगवारी हो, अभी अराउंड 6 बज गे संगवारी हो, 6-7 बज चुके हे, ठीक है। अब मैं पैंट शर्ट पी ले हूँ, देखत बहुत ज़्यादा ठंडा लगत हे, दिन दिन बढ़त जात ठंडा ह। और रोशनी अभी शाम के खाना पीना के पका दिस हे, 12 बजे के सब्जी बाचे रहिस, तेला अब गरम करत हे। आज हमर चावल पक गे, ठीक है। कैसे रोशनी, खाना पीना पूरा पका दे रहे जी? हाँ। तो चलो संगवारी हो, ब्लॉग तो बहुत लंबा हो जाथे, अब खाए पीबो और रथे, अब काज बताबो आप मन ला। आज के ब्लॉग अतकेच हे। अगर अच्छा लगिस होही ब्लॉग आप मन ला, तो ब्लॉग, चाहे वीडियो लाइक करहू, शेयर करहू, सारा कुछ कर लूहू। और आप मन ला मैं काम मांगे रहे, बाकी आप मन काम नहीं दे सको तो काय करहू। कल के वीडियो में डाल रहे हो, देखे कोई एक झी नंबर नहीं दिस हे का, कोई ला काम के जरूरत नहीं दिस। बस अतकीच कहिथे कि फुल सपोर्ट करत हन ओतकीच के। वो वीडियो में ज़्यादा से ज़्यादा मैं काम मांगे नहीं कि मोला काम चाहिए, जरूरत रही तो बुलाहू, ठीक है। तो चलो, अच्छा लगिस होही लाइक सब्सक्राइब करे तो कही डारे हूँ आप मन ला, और बेल आइकन ला भी ऑल पे सेट कर लूहू, तभी नोटिफिकेशन मिलही आप मन ला। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय, टाटा, सी you. मैं रोता है, मोर बनाए ना रे, पीछे टूरी तो ना।